जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 5 बज के 51 मिनट हो गए अउ हमन सब झन एदे बैठे हन। आज वो जाए बर कहत हे रामायण, हाँ ना, रामचरित मानस देखे ला। हाँ, सुने बर जाथे, देखे बर नहीं जाए। सुने बर त आज तो सीता मैया का का निकल है कि कहत हे। झांकी, झांकी टाइप के। झांकी टाइप के। त कै दिन हो गया तोला जात, तेला पहली बता। मोला 2 दिन हो गया, आज तीसरा दिन। हाँ, आज तीसरा दिन है, तो 2 दिन में का का कथा कहाँ तक पहुँचे, तेला बता। आज रावण ला मारही। हाँ, रावण ला मारही अब। आज रावण ला मारही। आज रावण ला मारही, वो दिन गे रहे, त हनुमान भगवान निकले रहे, त हनुमान के पूरा कहानी बताइस हे कि कैसे कैसे राम मेर मिलिस हे, अउ कैसे कैसे का का बताइस हे। कैसे कैसे का का बताइस हे। खुड़िया वाले। बाल धो के आए अभी। अउ कहाँ कहाँ ले विद्वान अउ विदुषी बहन आए हे, तेला बता, कहाँ कहाँ ले आए हे। ओ, कल नहीं जा। अपन घर ले नहीं आए। खुड़िया ले आए, खुड़िया ले। उत्तराखंड ले आए। देखा, थोकन ध्यान से सुनिहा, मैं बतात हूँ, मैं एक दिन गे रही हूँ। अउ कहाँ तक लोग कथा, हमर उत्तर प्रदेश, उरई, उरई उत्तर प्रदेश ले हमर विदुषी बहन आए हे। वो ह कथा ला आगे बढ़ाइस हे, वहाँ तक ले मैं सुने रहे हूँ कि सती अनसुईया ओकर कुटिया म माता सीता अउ राम भगवान अउ लक्ष्मण भैया पहुँचे हे उहाँ, तो अपन वस्त्र अउ गहना जेवर अपन देथे कि ये साड़ी अउ ब्लाउज जेन भी स्त्री मन सब पहिरथे, ओला सब ला देइस हे अपन बेटी बहू समझ के, कि कभी मैली नहीं होय कहिके दे हे। हरे राम, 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 राम। अउ ओकर बाद म अपन कथा ला अउ आगे बढ़ाइस। ओकर बाद म फेर विद्वान हमर भैया पधारे आचार्य जी, वो उत्तर प्रदेश मिर्जापुर ले आए हे। वो अपन कथा ला आगे बढ़ाइस, तो ओकर ले हम घर आगे रहेन, घर में आए तो स्पीकर लगे, हमरो मोहल्ला तक आए, तो ओमा हमन सुने हन कि वो कथा ला आगे बढ़ाए रहिस हे, तो वो सीधा वहाँ तक ले पहुँचाए के अंगत अपन बइरी ला ऊंच पीढ़ा, हम छत्तीसगढ़ी में उसने बात करथन। त जब शांति दूत बन के गे हे राम के तरफ से लंका, त ओला बैठे बर नहीं बोलिन हे, सब कुर्सी में बैठे रहिन, वो बेचारा उसने खड़े अपन वार्तालाप करत रहिस हे ओकर लग। त वो अपन पूछी के अपन गद्दी बना के सब ले ऊपर सिंहासन में बैठे हे। हरे, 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 हरे राम। ओकर बाद में फिर वो अपन सवाल जवाब करत हे रावण लंग, तो पैर ल जय श्री राम करके जब धरती में मढ़ाए हे, तो ओला उठाए हे, उठाए के कोशिश मतलब करत हे रावण ह, तो उठा नहीं सके। छुए से नहीं दे, घुचा लेथे। हाँ, घुचा लेथे। अउ कथे कि मोर चरण म का, मोर पर का छुअत हे, जा प्रभु श्री राम के चरण म। गिर जाके। अरे राम, राम। तक ले हमन ह कथा ला। हाँ, त मोर एक झन बहिनी पूछत रहिस हवय कि कहाँ ला कथा होथे, रामचरित मानस कहाँ होथे कहिके, त हमर जरहा गाँव म होत हवय, अउ बस स्टैंड ना? गांधी मैदान, गांधी मैदान बस स्टैंड म होत हवय। आज आखिरी ये घला, कल सब धरन आही, पूजा पाठ होही। इमन ला चलो कहिथन, नहीं जावन। त तैं सुन के आबे सब ला बढ़िया, हमन ला सब ला बताबे। अंगद के। तो कथा दूर से बोला, तोर आवाज वहाँ तक जात होही। आत होही, आत होही। सुन तो ना, थोड़ा चालू करके। अरे, अब देखो। कथा सुना। त एक ठन कहावत हे, मोर बेटी बहू मन ओतका पढ़े लिखे हे कि मोर बेटा, मोर दमांद, मोर नाती मन पढ़े लिखे हे। त पढ़े लिखे से ऐसे कुछ नहीं होय। त पोथी पढ़ि पढ़ि जग मुआ पंडित भया न कोय, अउ ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होय। त जेला ब्रह्म के ज्ञान हे, वही ह ये बात ला पूरा सब समाज के आगू म अपन उच्चारण करत हे, अपन सम्मेलन म आके अपन बतावत हे सब चीज ला। अउ ओतका पढ़े लिखे हे तो कोई मतलब के नहीं हे, जेन ढाई अक्षर जेन प्रेम के जेन पढ़े हे ना, वही ला ब्रह्म के ज्ञान हे। त जाति पाति से कोई नहीं हे, कोई भी जात के होय, ब्राह्मण होय या कोई अउ अदर समाज के होय, जेन पढ़े लिखे होय, जेला ब्रह्म के ज्ञान हे, वो अपन पढ़ सकत हे ओला। रामायण, गीता, भागवत ला सब कथा सुना सकत हे। अब एती आगे ला तुमन बताओ, कमेंट करिहा अपन मौसी के मा, अपन मामी के मा। जल्दी करिहा संगवारी हो, आशा करत हा हमू मन देखे बर बेताब हन, कोन करत कमेंट, कोन नहीं करत तेला। ही ही हा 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 हा। झलकार कर रही बाणी में, जय बोलो श्री रघुरैया की। जन जन की वाणी निकल पड़ी, जय भूमि के भार हरैया की। आवाज हस्तिनापुर की है, जय बोलो चीर बढ़ैया की। धुन गूंज रहा बंसीवट में, धुन मुरली मधुर बजैया की। श्री राम कथा जहाँ होती है, बोलो उस ग्राम गली की जय। मानस मन भावन रामायण, बोलो बजरंग बली की जय। आनंद इसी अवसर में है, अपने घट के पट खोलो। श्री रामचंद्र के साथ साथ श्री कृष्ण चंद्र की जय बोलो। बोलो वीर हनुमान की, देश हिंदुस्तान की। संगवारी हो, अभी सुबह के 9 बज के 18 मिनट हो गए हे और पापा चल दिए आज स्कूल। आज शनिवार हे ना, तो जल्दी स्कूल चल दिए हे, तो ओखर बर पोहा बना दिए रहें, तो पोहा खा के चल दिए। और मैं तलत हूँ मटर, चना नहीं, मटर, सूखा वाली मटर है, लेकिन हरा हरा दिखत हे, हरा कलर का आथे ना, ये माने तो हरा दिखत हे, तो एला मैं तलत हूँ। और ओती बर फिर भाजी सब्जी बनत हे। और भात ला बाद में बनाबो, थोड़ा लेट से, 11-12 बजे कस। ओती बर राशन सामान भी रखा हे, एला जमाना हे मोला, तो बाद में जमाहूँ मैं, नाश्ता पानी कर लेबो ओखर बाद। तब मिलता हूँ थोड़ा देर के बाद। एला अच्छा से थोड़ा भून लेता हूँ। संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 42 मिनट हो गए और मैं हा एती बर आगी बार डरे हवं, है ना, पन्नी, झिल्ली पन्नी से। और झिटी से, त झिल्ली पन्नी में बारे तो झिटी रिहिस ना, त ओमन ह मस्त बर गिस हवय भली से। और एती बर मैं ह नाश्ता बनाए के तैयारी करत हूँ। प्याज, मिर्ची, धनिया पत्ती, पोहा और एती बर भी हवय फली दाना वगैरह। और तुहर मामा नहाही, ओखर बर पानी गरम होथे, त अभी पानी लेगही ना, ओखर बाद मैं ह पोहा बनाहूँ, काबर के वो जाथे आज रायपुर घूमे बर, है ना। त नाश्ता बना लूँ मैं जल्दी से, एला उतारही त बनाहूँ गरम गरम, त हाँ, ओखर नहात तक ले बन जाही, है ना। तो चला, अब मिलथन थोड़ा देर के बाद, ये पानी उबाल ली, ओखर बाद मिलबो, नाश्ता बनाबो। त एदे संगवारी हो, बहुत दिन बाद हम सब झन एक साथ बैठे हन बिहनिये ले नाश्ता खाए बर। ओती तो स्टार्टे हो गए लइका, इधर प्याज नींबू है। हाँ, ये लो। हाँ, चिंटू कहा था, "मुझे भी दिखाओ," कह के देख लो। बोलो ना, कुछ तो बोलो, कैसा बना है बताओ। कैसा बना है? कैसा बना है कि खुद कहा थे। कैसा बना है बता बेटा। अच्छा बना है कहीं। मजा आएगा, सब मजा आ तो ठीक है संगवारी, महूँ ह थोड़ा नाश्ता दबा ला, मैं नहा डरे हँव। अब कैसे देखावा? लेकिन मैं नहा डरे हँव। चड्डी सुखावत तेल ले। ये मेरा है क्या? अरे ती बजरंगी भाईजान नाश्ता दबात हे।